तोहनी लोग ई दोनों के प्यार देखा था। खेसारी भैया के कहने का मतलब है कि जब तक पवन सिंह का आवाज नहीं सुन लेते हैं तब तक नींद नहीं आता है। जल हम के देखी ला तले सूती ले रे, हम एक बार देखते हैं तब मुझे नींद लग। खेसारी भैया को पवन भैया बोल रहे हैं कि हम भी जब तक बात नहीं सुनते तब तक नींद नहीं आता। देख बिना तोरा बोलने तूफान ना है। लेकिन छोड़िए, हमारा तो दिमाग में क्या चीज चला था कि रिश्ता के का नाम दी, लेकिन छोड़ी हटाई जाए के दी। आज हम बात करे के बा भोजपुरी के नया स्टेज प्रोग्राम भइल जेकर नाम रही फिल्म ची अवार्ड शो। अभी मजा आएगा ना भिड़ो। हम बात करे के बा कि ककरा ककरा कौन कौन अवार्ड मिलल बा। तो चलिए शुरू करत बानी आज के वीडियो में ककरा ककरा कौन अवार्ड मिलल बा। आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। अरे नजर आवता नी। तो हम बात करे बानी पहला बेस्ट सिंगर के अवार्ड मिलल बा ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल के। उई गाना हा संघर्ष टू में गैले बानी, बजा दा। और नंबर 2 की बात की तो नंबर 2 पे बेस्ट फीमेल सिंगर का अवार्ड मिलल बा ककरा जाना तारे ओकरे प्रियंका सिंह के, जे माई फिल्म में ई गाना गैले रही। भैया बजावा, थोड़ा सा बजा दो, लोग सुने के चाहिए। सजना पलकन के और तीसरा नंबर पे बा बेस्ट लिरिक के अवार्ड जो मिलल बा आशुतोष के मिलल बा जेकर एगो गाना आयल रहनी माटी के में सोन। और अगला हम अवार्ड की बात करता नहीं। अगला अवार्ड जो बा वो बा राइजिंग स्टार, मतलब कि उभरता हुआ स्टार। वो मिलल बा अहिरान स्टार टुनटुन लाल यादव का। टुनटुन भैया छा गईले। अब अगला स्टार के हम बात करे के बानी ट्रेंडिंग फीमेल सिंगर के रहल। ट्रेंडिंग फीमेल सिंगर रहल शिवानी सिंह, जेकर एगो गाना चलत रहनी बहुत ट्रेंडिंग में। वो गाना ई हम बंद करा रह के दा हो गई। अगला अवार्ड जो रहल उ रहल ओरिजिनल वॉइस के अवार्ड गई शिल्पी राज और कल्लू के। और फाइनली हमनी लोग के इंतजार रही कि पवन सिंह के कहने अवार्ड मिलल, लेकिन ना भैया पवन सिंह के मिलल। और पवन अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल सिंह के एगो दूगो या ई ना, पवन सिंह के मिलल बा गोल्डन वॉइस से हुई मतलब कि सुनहरा आवाज के अवार्ड पावर स्टार पवन सिंह। बचा रहा भैया।